आंधी आकर ना सारा को रेते रेत कर दिया जमा। कितना झाड़ पूंज कर ले, न्यूए बुरा हाल उतर जाए जी भाई। उठ ली रीना? उठ ली माँ। बेटी, मुंह मां धो के ना, अर एक बार घेर में चली जा। वा सानी पड़ी है खोरा में, उसने गेर आइए छां में, अर घाह मारया हो तो उन काटड़ू कुटड़ुआं को उन्हें छां में बांध आइए। माँ, थारे तै कितनी बार कह राखी, जब मैं घेर में जाया ना करती, तू बार बार कह कह ना क्यों ऊपरा तली होया करे माँ? कितने के दिन ना जागी घेर में बेटी, काम करे बिना तान ना बाजा करदी रीना। मेरी तो माँ बाज रही है, और थारे तै तो कह कह छक ली, वाही बात है, थारे तो माथा मारना बेकार है थारी गेल्या ते। ए दुनिया की बहू काम करे है, न्यू कर ले, घर में झाड़ू बुहारी करके ना, और कुछ तो रसोई में धरे कासण और कुछ बाहर धरे हैं, मांज दिए, मैं जाऊं घेर में। सारी हाण का यो काम हो रहा है। जाणा तो फिर भी आपने है, माथा मेरी गेल्या रोज मार के जागी। मन्ने ओट राखी है यो काम करना। शर्म तो उतर रही है बूढ़ी की कती। तड़के अपनी अपनी चाह बना के पी ली, काम धंधा करवाण ने जब कह देगी। बेटी, क्यां तै बरड़ावै है, इब थाम सुत्ते उठे कोन्या, मन्ने ज्यां तै एकली ने बना के ना पी ली थी, फिर वा खराब हो जाए, ठंडी हो जाए, तन्ने बेरा सिलेंडर भी खत्म हो रहा है। रहण दे माँ, ना करण के तो 70 बहाने होया करे, ठीक सै, और उठण के हम कती रात ने उठां हां। रात ने कित उठा है, दोपहरा दिन हो ले है जिब उठा है। हाँ। उठ लिया बेटा। किसका फोन था के? फोन उसका मशीन आला का था, कंपाइन ठहरी है, तो उन्हें किल्ले काले बताए और ट्रैक्टर लेके जाना है। भाई, वा मशीन कोन्या ल्याइए। और है, गेहूं नहीं कटवाने? गेहूं हाथां तै काटांगे बेटा। हाथां तै कुण काटेगा माँ गेहूं? आपां काटांगे, तीन तीन माणस रहे। ये मैं एकली काट्या करदी, 2 साल तो मन्ने एकली ने गेहूं काट दिया, रविंद्र जी पढ़्या करदा। फिर माँ, वो टाइम न्यारा था, थमने काट दिए, इब कुण काटेगा बताइयो? बेटी, तीन आदमी किल्ले में बड़े पाछे है ना, 2 दिन में उड़ा देंगे। माँ, वो कंपाइन आला बाट देखे है, मैं तो खेत में जाऊं, या बहस हम आपस में ही कर लो। चाह पी के चले जाओ, चाह बनाण लाग रही हूँ। बता, अरे फोन कर दे, टाल कर उसने। माँ, ये काम होया करे, तड़की तड़की वो चाह पानी पी के जावे, तन्ने माथा मारने यो काम है के तन्ने? तन्ने कही होगी उससे, वो मंगवा लिए। मन्ने यो काम ना है माँ, तू खुद तो सोच ले ना, एक एक किल्ला कोई गेहूं काटा करे के? मेरे बस की तो है कोना कदे, तू मेरे पे मुंह धो रही है। ए बेटी, मन्ने 40 साल होण हो रे आड़ै आई ने, हमने तो कदे मशीन ना बाड़ी खेत में। फिर तू काट ले, अकेली काट लेगी? मैं एकली क्यों काट लूंगी? तो हम क्या करोगे दोनों खसम बीर? क्यां खातर? गेहूं काटण ती ल्या रही है के तू मन्ने? क्यों, थारे घरां कोनी काट्या करदी? मन्ने तो कोन काटे, अर ना मैं करूँ। पर माँ, तू तड़की तड़की नू बता दे, क्यां तै इतनी माथा मारया करे? वो बिना चाह पानी पिए लिकड़ गया, तन्ने तो अपनी अपनी बना के पी ली होगी। तू इन्नू चाहवे कि हम खावां पीवां कोनी तड़की तड़की? बेटी, खाण पीण तै कोई नहीं रोकदा था हमने, पर सुथरा ढाला करया करे, न्यू बता, कितने ले जाएगा, उन्हें बेरा है। कितने ले जाएगा? और फिर यार गात तुड़वाए जो सारा दिन इतनी धूप में, तन्ने देखे इतनी गर्मी में गेहूं पटण के हैं। 10 दिन का काम है, फिर सारी हाण घरां नहीं रहना है के? पर माँ, मेरे बस की तो है कोन्या, तन्ने काटने तू काट लिए, और वो जा रहा ना थारा बेटा कंपाइन करण, करवा लेगा आपे। बता, मैं एकली क्यों काटूंगी और थाम घरां लोट मारोगे? या कौन सी बात होई? दुनिया की बहू काम करे है। मेरा छोरा ने एक कोनी ऊद लाग रही है, जिब एकली गेहूं काट्या करदी ना, कदे छोरा न्यू नहीं कही अक माँ कंपाइन ला लूंगा। ईब न्यू कहा, कुछ तो मशीन तै कटवा लेंगे। दिमाग खराब कर दिया बालकां ने तो। अरे भाई, मैं तो ठीक हूँ, थाम भी ठीक सो? हाँ, माँ भी ठीक सै। अरे कित काट लिए गेहूं तो, न्यू कहा कंपाइन ले आऊंगा छोरा। देख ले भाई, हर साल हाथ तै काट्या करते हैं। हमने ठा लिए, हमने हाथ तै काट लिए, और म्हारे बालकां ने इतनी मस्ती लाग रही है, न्यू कहा हाथ तै गेहूं कोन्या कटा। भाई, जमा कति दिमाग इतना खराब हो रहा है। अरे या बहू तो म्हारा जमा कति काम का हाथ ला कर राजी कोन्या। कै साल हो गए इसने, मैंने सोचा करदी, मखा आप ढाला पड़ जाएगी। पर या तो दिन पर दिन है ना, जमा सिर पर चढ़दी आवे है, और रविंद्र भी कुछ नहीं कहंदा। और बहू के हाथ लेवे है ना भाई, न्यू तो काम ना चाले। आधे ले जाए मशीन आला तो, इतनी खुबात कर राखी, न्यू बता आड़ती के भी रुपये देने। इब तू ए बता मैं के करूं? हाँ, ओट है या मेरी। मैं तो कुछ भी नहीं कहंदी, मेरे भाई जिब भी सिर पर चढ़ जा है। मैं तो और पड़ोसियां ने देख कर न्यू सोचूं, माँ क्यों खामखा में औरां की ढाल तमाशा दिखा लोगां तै। पर यू तमाशा तो एक दिन, एक दिन होकर होगा म्हारे घर में। अक वा तो ना उफणी उफणी हांड्या जा है, वो तो मैं ना बोलती। इतने मैं चुप सूं ना, इतने ना तो इसका कोन्या शर्म इतनी भी, अक कुछ भी कहंदी, कुछ भी कह देगी। एक कहूं ना, चार सुना के पैंडा छोड़ मन्ने। मैं कत्ते ही सुनूंगी, नू बता भाई। जी तो ऐसा करै जमा छोड़ छाड़ कै ना मैं घरां आ जाऊं। तो किल्ल्यां में आग लाओ फेर मेरे लेखै। और के करूं इब? जिब करदी ए कोनी काम, घर का ही नहीं करदी, खेत में जागी। ले, काम तो तेरा मैं करवाऊंगी, शर्म तो आती कोनी होगी तन्नै, हैं? के हो रहा है? फोन दे दे, ले बात करूं मैं तेरे मामा ले, आजा, मैं करवाऊंगी बात। बहू तो काम करती कोनी, सारी कमेर में तू ए टूट रही है, तन्नै यो ए काम आवै के? हैं? करै है तू काम? शर्म नहीं आती तन्नै? के चाहवै तू? मैं के चाहूं? तू बता दे, तू के चाहवै है? 4 साल हो जाएंगे तेरे ब्याह में। ये ढंग के दो टिक्कड़ मिल रहे हैं ना तन्नै, ये खा ले सुख चैन तै, ना ये इन तै भी जाती रहेगी और घरां जाण का शौक चढ़ रहा, वैसे जाती रह तै। क्यों जांदी रहूं? ब्याही आ रही हूँ इस घर में, तो भाज कै ना बड़ रही मैं। तो फिर मैं भाज के बड़ रही हूँ? के चाहवै है? मन्नै भजाओगी के? मैं के तन्नै भजाण की कहूँ हूँ, काम तो करणा पड़ेगा, काम की कहूँ हूँ तन्नै। कोन्या करती, करवा ले ना। और जो हकीकत है वो ए कह रही हूँ मैं, झूठ ना बोलूं थी। ये चुगली कर करके पाछै तै मेरे मुंह पे बोलना तू तो, जो बोलना है। ए, क्यों खामखा ए लोगां तमाशा दिखावै है? क्यों? हैं? लोगां तै डरूं मैं, दिखता कोन्या किसी है या? तू तो कोनी डरदी, हमनै तो शर्म आवै है। तन्नै तो किते ना शर्म आती, तू आच्छी बेशर्म होई लाग रही है चुगली करने। शर्म आवै ना, तो ये लक्षण ना करै। मैं चुगली कोनी कर रही, मैं हकीकत कह रही थी, जो साची बात सै। मैं न्यू कहूं तू अपनी जुबान नै चुप कर ले, ना हाथ ना ठुआण पर मजबूर करै मन्नै। अच्छा, मेरे हाथ बंध रहे हैं के? बंध रहे हैं के? देख जुबान तो कितनी चलवा ले इस पे बुढ़ी पे, शर्म तो आती कोनी होगी तन्नै। तन्नै तेरे माँ बाप नै या शिक्षा दे राखी तेरे तै? मेरे माँ बाप तै जाण की जरूरत ना है, समझ गई? के चाहवै तू, न्यू बता दे। मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू है? तू तो सासू वाले लक्षण ए कोन्या तेरे, समझ गई? तन्नै तो वे मिलणे चाहिए थे, मारां दो लात तन्नै काढ दे घर तै बाहर। कसर भी ना घाल राखी, बांदी की ढाल तेरे आगे आगे सारा काम करूँ हूँ मैं। रहण दे, फिर के मेरे पे कमेर तोड़ै है के? के शान करै तू काम करै तो? क्यों, तू कोनी घर में रहंदी, तेरा हक नहीं पड़ता काम करण का? कोन्या पड़ता और ना करती, करवा ले तू मेरे पे कितने। और तन्नै बस न्यू ले आए थे हम, तन्नै फ्रेम में जड़वा दूं, देख्या जा तन्नै। जड़वा दे, जड़वा दे फ्रेम में, तेरे पे जड़वाया जाता हो तो। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे भाई का फोन? मैं न्यू कहूँ, फालतू बोलण की जरूरत ना है। मैं कान क्यों रे, क्यों रे यो? उड़ती बात ना भी तेरी, शर्म कोनी आंदी? देख ले रविंद्र। तेरी नहीं दिखता, चुगली करण लाग रही है तड़की तड़की बैठ के ने। तू देख ले ना, या तो फिर भी बड्डी है, माँ है, तन्नै इसकी किम्मे भी शर्म कोन्या करी, इसका हाथापाई करण लाग रही तू? कितना ना माँ आले लक्षण इसके तो। तेरे माँ का फोन आ रहा था। माँ तू फालतू ना बोलै, मैं तेरे धर दूंगा, देख ली मन्नै तू आज। अर माँ मन्नै बताया करदी, मन्नै फिर भी कोई ना, मखा सुधर जाएगी। अच्छा, चुगली तो नीचे नीचे लगावै थी, पर तेरी पार कोन्या बसाई। के चुगली ला दी मन्नै, न्यू बता दे। पड़गी होगी शांति, उजड़वा के मारने की करने। जुबान ना डाट ले, दर नोरे उतरे। मन्नै तो कदे अपणा बेटा सिखाया भी कोन्या। दिखण लाग रहे हैं। माँ मन्नै सुण ली, अर तू माँ तै के कहवै थी यार, तो चली जा। मेहनत करके यो घर बणा राख्या है, तू पाछे तै कौन लेके आई थी? जाणा है तो तू जा, माँ नहीं जाओगी किते। मैं क्यों जाऊंगी? ब्याही आ रही हूँ, न्यूए ना भाज पड़ रही। या भाज का रही है? रहण दे। बोल ले फालतू फालतू। रविंद्र। कोन्या जाती मैं किते भी, मेरे म्हां आण की जरूरत ना है। आए माँ बहू है यार, ये मकारी नाग है, शर्म कोनी आंदी इसनै। रुक जा, डट जा। रहण दे, रुक जा, डट जा, इतनी डाटण आली होती ना, ये चुगली ना करती तू। तू क्यों आ रहा है? अरे, मान जा थोड़ा। ये मार लेता मैंने इसका के लिए। तू क्यों चले रहा भीतर? क्यों लाग रहा घर का नाश कर? बता दूं, बता किसा का बताओगी? उन तेरे पास को हाथ नहीं लगा देगा, चले जा पे। ये कर लेंगे मेरा मैं। जा तू, ये बुलाया। बुला लेता कि ना बुलाओगी? तू ए मान जा। बेटी फोन नहीं करया करदे, रोळा। जा ना तू, मेरे तै बोलण की जरूरत ना है। तू ए तो जुड़वान पे लाग रही है। क्यों खामखा ए उन्हें भी टेंशन दे है? काट दे बेटी। हेलो, हेलो, हाँ भाई, भाई तू मन्नै लेण आ जा आड़े तै। इननै ना मेरे मारे हैं बिना ए बात। ना, मन्नै कोन्या रहणा आड़ै, तू लेण आ जा। हाँ, ठीक है ना, कोई जरूरत ना कहण की। ठीक है। ले चीजी खा ले। ना तो न्यू अक तड़के दूध प्या दे छोरे नै। छोड़ दे छोरे नै, प्या राख्या दूध। ए, रुक जा, इसनै खुआ लेण दे, कुछ भूखा हो रहा है यू। हाँ, तू भूख देखेगी भी इसकी, शर्म तो आती कोन्या, उजड़वा के बैठ गई आड़ै। शर्म मन्नै कोनी आंदी, तन्नै कोनी आंदी री ना। रहण दे, मेरे तै बोलण की जरूरत ना है। अरे बसा लिए तेरे छोरे का, क्यूकर बसाओगी तू, ठीक सै? मन्नै तो कर दिया मेरे भाई धोरै फोन, इब जांगी अपणे घरां। बहुत बढ़िया करया, फोन कर दिया। इज्जत आळ्यां के ये काम ना होंदे, ले छोरे नै दे दे दूध प्याऊं। तेरे आळे काम हो इज्जत आळ्यां के, हैं? तेरे बरगे होवां के? तू अपणे घरां फोन कर सकै, मैं नहीं कर सकती? फिर मैं राजी खुशी में करूं, मैं न्यू कोन्या करती कलेश करके घर में, अर बता दे, म्हारा रोळा हो रहा, मन्नै ले जा। ये राजी खुशी तै चुगली करण लाग रही थी तू मेरी। होई होई बात तो किते भी कुहा लिया माणस। न्यू तो कही थी भाई, म्हारे गेहूं कटे कोन्या, मशीन क्यों हलाण की? ओ ओड़ी थी ना, तो इब कर लिए। अरे बसवा लिए कित तै बसवाओगी, छोरे का हाथ लगाण की जरूरत नहीं है। छोरे नै पाछे तै ल्याई है, ऊपर के दूध तै पाळया मन्नै यूं। कुणसी हिम्मत है वा मेरी बेबे कै हाथ लाया? कड़ै बिल में बड़ गया बे? ए रीना, कड़ै है? हाँ रीना, कित है? मौसी, न्यू पचकारण तै दूर हो रहा, न्यू बता दे मेरी बेबे। आए। तेरी बेबे। ये मार के दिखाओ ना इसका, ये मार गया हूँ। अरे मारे किसनै बेटा, हम के पागल सां, तेरी बेबे कै मारांगे? फिर या भी पागल कोनी, तो इसने मेरे धोरै फोन कर रखा। झूठ बोलै भाई। अरे देखिए, बैग तार दे बेटी। अरे उनने भी मारी ना, मेरे तै कह के मरवाया अपने छोरे पे भी। कह के? उसने भी कह के नरी पिटवाई भाई। ये बुला ले तेरा सांड नै, ये बुलवा दे हाथ है। बेटा। जीवां हमारे को ना, बेटा, बेटा, भाई, तू आड़े तै लेके चल मन्नै, मन्नै कोनी रहना। बेबे, तू घबराओ मत ना, मैं तन्नै लेण खातर आया हूँ, ठीक सै ना? रीना, बेटी घर नै उजाड़या नहीं करदे, बसाया करां। ए मौसी, या उस दिन की बसाणे खातर आ रही थी, उजाड़ो तो थाम हो। देख बेटा, थोड़ा मोटा काम तो घर में करणा पड़ै। रामचंद्र, तन्नै सिखाण की बजाय तू इन्नै न्यू कहै उल्टा, बोल्या जेल में अर लेके जाऊंगा। मौसी, जो घर का काम हुआ ना, उस बाबत मैं कद्दे भी ना आया। अरे इसने ये के बताई है, या क्यों कटेगी? रामचंद्र, पहलां तू न्यू बता, तू घरां बता के आया, तेरे बापू तै पूछ के आया है? भाई, बता के आया हूँ, फोन कर दिया मेरी बेबे नै, जब आया हूँ भाज्या सीधा, इतनी फुर्सत कोनी थी। तो किमे म्हारी भी सुण ले, काम कै हाथ भी कोनी लांदी या। उस दिन का थारा घर में काम न्यूए चाल रहा, बिना करे हैं। ये चाल रहा, सारा मैं पिटी है वैसे। भाई, सारा काम भी करूँ, झूठ बोल रहा है, सारा दिन पिटे भी जाऊँ इनके हाथां। मौसी, ये इसका हाथ ही देख ले तू, या काम ना कर दिया है। रामचंद्र, तेरा क्यूकर कीन तुहाऊं बेटा मैं? अरे मन्नै इतना न्यू सोची, ढूंढ बस्या बसा रह जा, हैं? मौसी, क्यूकर ये कीन दिखाओगे, इसकी आंख्यां तै टप टप आंसू पड़ै है। कोनी देखी जाती मेरी बेबे नू, भीतरला पार्ट का हो तो उठा मेरा भी। ले आंसू तो मैं गेरण लाग जाऊं, आंसुआं का काम चलता हो तो। आंसू। अरे म्हारे मेरी माँ सारा दिन काम लागे रहे, हैं? मैं फिर भी, मखा कोई बात ना, और मेरी माँ गेल हाथापाई करी इसने। देख भाई, कितनी झूठ बोल रहा है। अरे आप मारे ना, झूठ बोला और अपने घर चुगली करती हांडै कि मेरी बहू एक भी काम ना करती, आगा आगा काम करवाए जा सारा दिन। रविंद्र, या तो झूठ मतना बोल रहा है, इसने मेरी बेबे ने मारे होंगे। या तो रहने दो। इसकी तो तन्नै सारी मान ली, हम झूठे हो गए। अरे मानण लाग रहा, घर का काम बाबत मैं भी कह दूंगा, फिर बाहर का काम हो जाता भाई। अरे लेके जानी है ना। काम करवाने का ढंग लेके जानी है ना। काम करवाने का ढंग है। मारपीट का ढंग है, मारपीट का काम करवाओ तू। तू इन्हें ले जा। जा, जा, ले जा इन्हें। हमने ये बहू चाहती है नहीं। अरे लेना आया हूँ मैं तो। तो फिर ले जा ने। रविंद्र। चलो, उठाओ बैग। ये कितनी औरत है माँ? या तो ठीक है, यो इसका भी बाबू आ गया। अब बाबू आ गया। अच्छा, मैं आंसू कोनी देखे था मेरी बेबे के, ठीक सै? तो फिर इन्हें ले जा, और ले जा, काट दिए, ले जा, जा, ले जा। बेटी नहीं खटा करती पीर में बेटा। बारह खटा जाएगी। इसकी पूजा कर लिए। कर लिए, चुप हो जा, बोलना मतना। तू रहण दे, ए बेटा, रहण दे। आजा बेबे, तू तो कहते, अरे बैग मन्नै दे। ले। के रहना इसे कमीना का। रामचंद्र, छोरे नै दे दे बेटी। मौसी, ये जान दे। छोरे ने क्या मैं पाल लूंगी। हाँ, बिना नारा होने बाहर के। अच्छा, नारा है। हाँ, दूर हो ले, रहण लाग रहा। अरे, थारा दूध कोनी होंदा, ये छोरा मर जाएगा कति भूखा। इसी छोरे की ख्यास होंदी ना, उड़े दूध प्यांदी पावन दी, सहारा सोण लाग रहा, आप उड़े बैठी थी, अटली मशीन ना। माँ, ले जान दे। जा, देख माँ, कै दिन रखेगा? रखांगे हम तो। रीना। थारा दिद्दे आवेंगे बाहर। रीना, दे जा भाई ने। पाँ पकड़वाऊंगा थारे पे। अरे, हम तो इब्बे पकड़ लेंगे पाँ बेटा। तू आ जा ना माँ, क्या के पाँ पकड़ांगे हमें? गलती कर रहे हैं कि मैं? जी कोन लागदा छोरा का। सैकड़ा काल का बासा, देखे दुनिया रोज तमाशा। हो सैकड़ा काल का बासा, देखे दुनिया रोज तमाशा। जे बहू हड़ी अपनी सासू ने समझे माई हो, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। जे सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। सोनिया, ए सोनिया। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, एक बार मैं पंचायत में जा आऊँ। बाबू, दादी दादी रोटी सेकण लाग रही थी, खा लेते फिर चले जाते हैं। ए, लेट हो जाएगा बेटी, आके खाऊंगा मैं। ठीक सै बाबू, आती है ना साग सब्जी और वो एक नमक की थैली ले आइए, खत्म हो रहे हैं। ठीक सै बेबे, ले आऊंगा। ठीक सै बाबू, आ जाइयो टाइम पे। अच्छा। आ जा बेबे। चल भाई। यो तेरा ही घर है, ठीक सै ना? इस घर में नहीं डिबे। तेरी भाभी तै फालतू तेरी चलैगी। मौज तै रहिए, किसे तै डरण की जरूरत ना तन्नै। ठीक सै ना? भाई। तेरा भाई तेरी गेल्यां सारी बातां में, कुकरे रह तू घर में। ना भाई, तू रह, मन्ने के जरूरत है। दब करण की कोई जरूरत। लग गया मैं तो। तू क्यां तै डरै है? भाभी राम राम। राम राम, आजा बैठ जा। थोड़ा बैठ जा। ये न्यूज़ में देखो के के आण लाग रहा है, डर भी लागण लग गया मन्नै तो। आज यो मार दिया, यो काट दिया, आज ड्रम में दबा दिया। ये में मार काट की यार, और इसमें अच्छी बात आ रहे हैं। तू न्यू कर, पाणी ले इसती, छोरी ती। अरे एक गिलास मेरे ती ले आइए। बताऊं बेबे, तेरा घर है, घर में कुकरे रह। अर तेरी भाभी पर किम्मे बनवा, किम्मे खा, किम्मे ओढ़ पहर, कुकरे रह, तन्नै डरण की जरूरत नहीं है। अर उन सायां तै तो कती नहीं डरण की जरूरत है। जब मैं नहीं डरया, एकला गया, कितना ठाडा रोळा कर रहे थे, मर जाए पाछै कोई ना सांस भी काढ़्या होता है। मैं ना डरदा मेरे साल्यां तै कुकरे भी। अर जै इब उकड़ तुकड़ करेंगे, हड़ावेंगे, जब भी मैं देख लूंगा, तन्नै घबराण की जरूरत ना है। मौज ले घर में, तेरी भाभी किमे कहवै, मैं रह्या, मैं देखूं इसनै। पाछे देखिए, पहले पाणी देख। ल्या। और राजी खुशी तो आई सै ना? के राजी खुशी था भाभी, हमने तो बेरा ही है, जिसे घर में गाड़ राखी हो। रहण दे वे राजी खुशी। के बात है? नाका में दम दे रख्या था इसके। फोन के ऊपर रोवै थी छोरी, फोन सुण दिए भाज्या गया मैं। ब्याह में तो घणे शरीफ दिखे थे वे, इब क्या गोली लागी उनके? तू उनकी घणी मरा बन्ना लेवे, इसे शरीफ ना है। तो के करां, इलाज के है, नू बता। सुई के नाक में काढ रखी थी छोरी, इलाज के है, लिया आपे नी, उन्हें नजारे दिख जाए दिन में। ठीक सै, 2 दिन में आप अकल ठिकाणे लाग जाएगी। और? एक तो आगा का काम करे, ऊपर तै फिर सुणे भी और पिटे भी। और फिर इस मारे मैं तो आ ए गई भाभी, मेरे बस की तो कोनी रहा जाता नू। जीजी, तेरा ही घर सै, आराम तै रह, कोई टेंशन वाली बात कोनी। एक छोरा है तेरे, टेंशन टेंशन में और सूख जाएगी। अरे इतनी मरी मरी क्यों बोला? अपना घर है यो, इतनी दब के मना रहा तू। ना, मैं क्यां नै दब के रहूं थी भाई। हाँ। बेरा, मैं तो अपने घर में आ रही हूँ, मैं के किसी और के घर में आ रही हूँ? तू जद गया जद के होण लाग रहा था, लड़ाई कर रहे थे ये? घरां महाभारत छिड़ रही थी। अरे बेचारी भीतर तक लिकड़ी है, जब भी नू टपक टपक रोवै थी। ऐसा क्या हो गया? किसे बात पर लड़ाई भी हुई होगी थारी? किसे बात पर ना भाभी, उन्हें रोज रोज के बहाने चाहिए हैं। और मेरी सासू ने तो निरे बहाने पारे, निरी झूठ बोले जा, नून की नून लगाए जा, नून की नून लगाए जा। वो अपने छोरे आगे भी झूठी साची लगाए जा, नू करै मेरे तै रोटी ना देती, मेरे आगा का काम ना करती। उस तै नू कह दे, वो के सारा दिन घरां पड़्या रह, आते वो शुरू हो जाए फिर। देख जीजी, छोटी मोटी बात तो होती रह्या करे, घर घर की कहानी है या। हैं? थोड़ा तू सोच, थोड़ी वे सोचेंगी। छोटी मोटी बात तो सबने बेरा भाभी, सब की होती रहे। छोटी मोटी बात पर थमने बेरा, मैं भी फोन कोनी करूँ मेरे। बड्डी बात हुई होगी जद्दे मन्ने फोन करया। वे तो मार पीट के काल नै मन्ने गेर देंगे, इसका मतलब मेरा तो कोई हक ए कोन्या घर आण का। रुक जा, तू इतनी घणी शिक्षा मंत्री मतना बणाए। वो तो इसने कति सूनी ला रहे थे, नू सोचे इसका तो आगे पाछे किमे सै ए कोन्या। अर उनकी गेल्यां के करणा है, वो काम मेरा है, तेरा ना है। जो आपने ठीक लागे ना, वो करो। एक तो नणंद है मेरी, मैं के इसने देख कर राजी कोन्या, इसी बात करो हो। बस भाई, क्यों उनकी बातां ठा रहे हो और क्यों बिना बात बहस कर रहे हो अपने घर में भी उनकी बातां लेकर? छोड़। सोनिया, ए सोनिया, ए, पाणी लाइए बेबे। बाबू राम राम। ए, रीना। हाँ बाबू। तू कोड भागी बेटी? मैं भी आ गई थी जब तुम जा रहे थे। अच्छा, ठीक ठाक तो है ना? के ठीक था बाबू, थमने बेरा नी किसे घर में गाड़ रखी हो, सारी हाण तो दुखी राखै। ए बेटी, के बात होगी जी? बात के हुई थी बाबू, उनने इतने मारे, मन्ने तो भाई धोरे फोन करा, इतनी बात होई पीछे, और जब भी वे तो नू कह दे, बुला ले, कौन सा चौधरी लाग रहा है, हम देख लेंगे, जा कित चली जाएगी, क्या एक दिन राख लेंगे बेटा। ए बेबे, गलत माड़ी बात सै कती। अर नू है मेरी सासू, कदे नून की नून लगाए जा, नून की नून लगाए जा, उसने भी इतना सिखाए रखा, वो कति माँ की सिखाई पे चाले, एक एक बात उनकी मान के चाले। अर ले हर जब पे हाथ ठा दे हैं। अर इब की बार तो बाबू इतनी हद पार कर दी उनने, दोनों ने इतने मारे हैं, मार मार के धक्के मार मार के बाहर काढ दिए उनने। मारे तेरे, पीटे हैं तू? और जब मैंने भाई धोरे फोन करया था, जब गया था लेण। इसा तो ना दिखता थारे उधर। बाबू, तड़के 4 बजे उठूं और धार काढूं, छानी करूं, घेर का कर का आऊं, घर का रह जा वो न्यारा, और फिर मेरी सासू की दिन रात उनकी सुनो ताने, और फिर कोडे बहू अपने बेटे ने सिखा दे है, वो आंदे चढ़ जाए सिर पे, वो तो सीधा हाथ ठाए बिना बात भी कोनी करता। इतनी बड़ी बात होगी? अच्छा के बाबू, उरे तो रोटी खाती हाण भी मन्ने सौ बार सोचना पड़े। चटनी हो तो चटनी गेले खा लूं, डरती नू भी ना कह सकती कि आज साग बना लो किमे, या आज यो चीज ले आओ किमे मेरे खातिर। मैं ले आऊं बेबे ने, और तू इतना माड़ा मन ना करे, तू ये सारे रोड़ा बैठ जाएंगे। बैठ जा भाई। अरे बाबू, वा बात हो रही है, इसने रात की पूरी बताई भी कोनी, वा बताओ नहीं तू, तू बड़ी मौसी ने छोरा दी, ऊपर में दूध प्यावै थी, वा बगा के मारी, तू उठ के पहले काम करे, और छोरा रोए गया। भाई। आधी बात तो ये बतांदी भी कोनी बाबू। अरे मुंह कोनी दिखदा छोरी का, कितना उतर गया है। चौधरण ने भी जुल्म कर दिए। बाबू कर दिए ना जुल्म तो जितने दिन करने थे। ये तो अपना पास आ रहा है, ये देखांगे उन्हें। भाई, तू बैठ जा। चला देंगे बाबू उन्हें। तेरा पंचायत लेकर आएंगे, पां भी पकड़ेंगे बाबू। अर क्या ना पंचायत भाई, मैं तो जाणा ही कोनी उस घर में, ना बाबू मैं जाणा चाहती। इब नू बता दियो, इतना कुछ होए पीछे भी मैं उड़े रहूं के? मेरा घर होते आस्ते, मेरा परिवार रहा, नू बता उड़े मार खाए जाऊं। बाबू, मेरा भाई बेबे देखी कोनी, नू भरड़ भरड़ हो, मैं गया था भाई। अर फिर भी वो मौसी नू टैड का ही, नू बोली, "वाह गया, कमीन, ढेड, मेरे ती भी क्या रखे, के कही है?" और रविंदर केला रहे रिश्तेदार ने, नू कहो कि मैं खांदा पींदा कोन्या, नू तभी जुल्मी है, बैठा के ताटे हमरा कन्या। माना तो है, मैं से मोह है, कोन्या परातड़ी का। आखिर में बड्डी हुआ तो उसकी इतनी इज्जत रखूं था। और माण नहीं चढ़े भाई का, बूझ लो चाहे मुंह पर है। खूब माण चढ़ गए इनका भी, तो मन्ने कड़ा बख्शा थे बाबू वे। जब मेरे भाई की इज्जत कोन्या राखी उनने, तब वे मन्ने बख्श देंगे? बेटी, मैं बतलाऊंगा चौधरण ते। अरे एक बात सुन ले लाडो, ब्याह थ्याए पाछे बेटी पराई हो जाए, वो घर हो जाए उसका। फिर बाबू, ब्याह थ्याए पीछे पराई तो हो जा है, पर कति बेचते तो कोन्या माँ बाप। अनी बेटी के दुख सुख में आगे तो आवे हैं। ना, तेरे गेल है नू तो हम। फिर और के समझा के आणा बाबू उनका, जब मन्ने कह दी मन्ने जाणा है कोनी, इतना होए पीछे भी बाबू थमने समझाण की पड़ रही है, नू बताओ। माणसां ने समझा रहे, बेशक वे रखी हो, फिर उड़ा तो नरक खाना था, के समझाएगा फायदा है? समझाया उनने करे बाबू, जो अपने आप तो देखे, और जो नू देख के सुन के भी किसी की मान ले, वे किसी की मानेंगे के? उन आज ती ना मानी, मेरी ना शर्म करी उनने, थोड़ी बहुत भी दया ना बरती उनने, तो आज के मानेंगे बाबू वे थारी? ए बेबे, सारा गाम सराहा करता देख रविंद्र ने उड़े। अर मैं तो नू बड़पन नू मान्या था, बहुत बढ़िया रिश्तेदारी मिली है। अर या तो घणी बड्डी बात कर दी। मेरी बात सुन बाबू, गाम आले बरत का कोनी देखते, धोरा कोनी रहते। गाम आले तो के बेरा किसके बड़ाइया के रुक्के गा दिया करे। जो धोरा रहे उन्हें बेरा लागता होगा, इस बात ने मानो हो। जो बरत का देखेगा उसने बेरा लागे है कुण कुण किसा है कुण नहीं, और किस में कितनी कमी है। ठीक करके दे दी। सुमित्रा है, नमस्ते। कित चाल पड़ी है? नमस्ते भाई, या मोटर खराब हो रही थी। फेर? अरे ठीक करवाई थी, भी पानी ना ठांदी, पड़ोस में देख्या करे। अच्छा। मैं कहा, ले दिखवा ल्याऊं, चल आ जा, बैठ जा, ले मैं पानी ले आऊं। हाँ, ये रविंद्र कित गया? रविंद्र, तेरे मामा आ रहे बेटा। तू भी कति घाम में चाल लिया है शिखर दोपहरी में। मैं चल मिल आवां, कई दिन हो लिए बेबे। नमस्ते भाई। और माँ ठीक सै? हाँ, ठीक है। कढ़वा लिए गेहूं क्या? हाँ, गेहूं कढ़वा लिए। अच्छा। कढ़वा लिए हमने तो, काट लिए थे आप, कढ़वा लिए, निपटा लिए। तेरे मामा तो सब तै पहल्यां कर लिया करा अपना जाप्ता। अपना भी कल निमट्या है। अरे निमट तो कई दिन पहले जांदा भाई। अच्छा जी। रोए बात सै। बालक कित गए? बालक ना दिखते रविंद्र वाले। बालक गए मामा के भाई। अच्छा। सुख शांति तो गए होंगे कि वैसे लड़ाई करके भेज दिए? लड़ाई भी कोई ना थी भाई, बस वो काम ऐसे करे मामा, काम का हाथ लाना नहीं। अच्छा। या मेरी माँ नू कहती गेहूं कटवा दे, उस बात पे रानी गहन तार दिया। हाँ, बेबे का आया था फोन, जब कहे थी गेहूं आई कहूँ जी कटवाण की, रविंद्र ने कोई कंबाइन चलवाऊंगा। मामा काम धंधे की तो छोड़, घर में सुख शांति ते धोरै ले, मेरी माँ पै ठा दिया, झोटण की बात सै। ना, ना, या लोट नहीं। अर फिर मिला के फोन भाई बुला लिया, इसा पंचायती लग गया मन्ने। वो है ना, घर तो बसाणा है रविंद्र भाई। अरे भाई, मन्ने तो यो बतेरा समझा लिया फोन, तू समझा के देख ले, जब मानता हो तो यो काटन चोखा। बस लिया माँ, घर एक नू थोड़ी बसेगा। भाई पवन। हाँ बेबे। मन्ने तो इस तै कह रखा है, कह ली, बेटा लिया, लेणे तो सै। हाँ, माँ क्यों काम का ही मैं घणे दिन हो गया ना। छोरा हो लिया, तो मौज हो रही है अपने, बालक तो लेणे सै, कई दिन हो लिए, लिया ही। मामा, मैं तो उसने ल्याऊं कोन्या, अरे उन्हें गांव में भी ना बड़न दूं, तू घर की बात करे है। ए जीजी। क्या हो गया? लड़ाई झगड़े सबके घर में हुए हैं, घर बसा ले। तन्ने बेरा ना किसा टाइम आ गया। काल ने तेरे भाई गेली लड़ के जब मैं भी चली जाऊंगी तो इस घर ने कौन संभालेगा? सोच तू। भाभी, बात तो मन्ने भी सही लागे आपकी, और बसाणा तो सबने ही देख्या करे, पर वैसे माणस ना है जो बसा ले आदमी। 24 घंटे हाथ भी ना ठाया जाता इंसान के ऊपर, और जब सारी हाण हाथ ठा ठा के बात करेंगे तो उड़ै रहा भी कोनी जाया करे। थोड़ा बहुत सहन भी करना पड़े बेबे, वो ससुराल सै, यो तेरा मायका। तो अरे तेरा जो जी करेगा तू कर सके है। उड़ै तो लड़की ने थोड़ा दब के रहना पड़े है, काम काज भी करने पड़े हैं। हैं? कत्ते भाजेगी? या ए बात मैं थारे तै कहूँ, थोड़ा बहुत बर्दाश्त करना पड़े इंसान ने, ना कि हद तै ज्यादा। जब कदी पानी ऊपर तै जा ले ना आदमी के, जब बे पां ठावे है ना, कोई राजी कोनी पां ठा के अपना। अब देख, तेरी सासू ने जब तेरे मामा सरा धोरै फोन कर भी दिया, तो उसने अपना बोझ तो हल्का करया है। वा बेचारी किसने बताओगी? भोली डोली लुगाई सै, अर आगे के बेरा कौन किसा मिले, हैं? मैं तो ये खबरां ने पढ़ पढ़ के मेरा तो इतना टेंशन हो जा है। और तू तो इतनी समझदार होकर के भी ना समझ आली बात करन लाग रही है। तेरा बटेऊ कितना भोला सै, ऊपर तो यो छोरा, इसकी जिंदगी बिरान हो जाएगी, बिरान माटी हो जाएगी जमा कती इसकी। सोच ले। भाभी, नू तै तो वो बाबू मेरे पीछे लाग रहा है, अक चली जा उड़ै। नू तै तू भी लाग रही है। थम नू ए ना कह दो कि आड़ै राखणा ना चाहते, मैं तो अपने छोरे ने किते लेके लिकड़ जाऊंगी, चाहे फिर जीऊं चाहे मरूं। मन्ने टोहण की टाल ए मार दियो, और साफ ए कह देते अक आड़ै रहने की जरूरत ना, आने की भी जरूरत ना है, मैं आने की टाल मार देंदी। इसे माणस दीवा लेकर भी ना मिलते आज के टाइम में, जिसे भोले वे आदमी सै, काम में तो है, कर ले। और जो दो कहवे भी दे, तो तेरी माँ समझ के भाई सुन ले, काढ दे कान तै, राजी राजी बोले जा, वा भी राजी रह। राजी राजी उस तै बोला जाया करे भाभी, जो आगे तै राजी बोलण जोगा हो, वे ना है इसे राजी बोलण जोगे। पर थमने तो कमी अपनी में दिखेगी ना, क्यों थारे पे तो बोझ हो रही हूँ मैं बाहर आके। जीजी, इसी बात ना सै, तू बोझ कोनी म्हारे पे, म्हारा फर्ज सै कि तन्ने हम समझावां, ताकि तू कोई गलत कदम ना उठा सके। मैं कौन सा गलत कदम ठा रही हूँ? मैं अपने घर आ रही हूँ। और यो किसा फर्ज होया जो बाबू भी, तू भी रोज की रोज मेरे ये बात ताने मारे जाओ इन्हें बातां के। बेटी, बोझ ना होती बाबू पे, बस उसका टेंशन सै कि तेरा घर ना उजड़ जा। वो बस कद रहा था घर, जो उजड़न की टेंशन होगी बाबू ने? बस तो बसाए बसेगा, नू नहीं बस्या करता। मन्ने भी तो बसा रख्या सै, मन्ने भी बहुत टाइम देख्या है। थमने तो इसे आदमी मिले कोना जिसे मन्ने मिल रहे हैं। वो तेरी सोच सै, बढ़िया आदमी सै वो। गाम में सारी बूझ ताज करके जद यो रिश्ता करया था हमने। गाम के भाभी सारी साची बताया करे किसे तै, घर की तो कोई ना बताया करे। चल, गाम सारी साची नहीं बताया करता, लेकिन कोई माणस तो ऐसा हो जो उनकी बुराई करे। भले आदमी सै, बसा ले अपना घर। मैं क्यों बूझते हांडूंगी किसे किसे आदमी तै, कौन बुराई करेगा? जब मैं उनकी बुराई ने सबूत के तौर पर लेकर आती फिरूंगी, मैं कोर्ट में पेश करूंगी के? अरे मन्ने केस कर रखा है के? नू बताओ, मैं अपने घर आ रही हूँगी, मन्ने के माड़ा कर दिया इसा? सबकी बाहण बेटी नू ए सोचा करे कि उन पर माड़ा टाइम आवे तो अपने घर ए जाया करे वे। म्हारे घर के कोन्या इसे। कितने दिन रख लेंगे? हाँ, नू कह दो ना। कितने दिन रख लेगा? नू कह दो। यो गाम गवांड बात बनावे है कि छोरी देख कितने दिन हो गए बिठाए, उसका टेंशन होवे है, गली में लिकड़न जोगा कोन्या, जा तै कहवे वो। नू कह दो ना। अरे एक बात बताऊं तने, अपनी माँ के बारे में कोई नहीं सुन सकता। जब मैं तेरे भाई तै कहूंगी, वो सुन लेगा? हैं? जब उसने तेरे पे हाथ ठा भी दिया, तो तू उसकी माँ के बारे में वो क्यूकर सुन लेगा, बता? तो बिना बात हाथ भी ना ठुआया जा, मेरे पे तो मार खाई कोनी जा भाभी। देख, ना तो मन्ने कदे आड़े मार खाई और ना मैं उड़े मार खाऊं। बिना बात नहीं, गलती होगी चाहे सौ बै मार ल्यो, बेगलती के बिना बात मारने चढ़ेंगे तो मेरे बस की कोनी इतनी। आदमी का, इंसान का ना बोल मारया करे। एक तो उसने प्यार के तरीके तै बोले और एक उसने चिल्ला के बोले, तो अगली बुरा मानेगी और फिर कलेश होगा। रहण दो भाभी, थारे तै तो बोलणा ही बेकार है। मैं तो तेरे तै अर बाबू तै समझा समझा थक ली, थमने तो मेरी ये गलती दिखणी है। बता दियो, राखणी है तो जब ठीक सै, ना बोझ दिखती हो ना, मैं मेरे छोरे ने लेकर लिकड़ जाऊंगी किते। आना देख लियो, रह लियो थम में। एक दिन ऐसा आओगा कि बहुत पछताओगी। म्हारा फर्ज था समझाणा, बाकी आगे तेरी समझ। देख लिया मन्नै तो पीहर में आके नै, भाभी भी छक ली अर बाबू भी छक लिया। मैं तो थोड़ी बहुत आस इस भाई तै रह रही है, यो ए सहारा दे रहा है। जिस दिन यो भी बदल गया तो मेरा के रहा होगा? ना मैं किते की, ना मैं नून जाण की, ना मैं नून जाण की। देखी जाएगी के होगा।